श्री सीतारामचंद्राय नमः। श्री सतगुरुवे नमः। वक्रतुंड महाकाय कोटि सूर्य समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। या कुन्देन्दु तुषार हार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणा वरदंड मंडित करा, या श्वेत पद्मासना। संत शिरोमणि श्री तुलसी के चरणों में नवा कर माथा, गाता हूँ श्री राम आपकी मैं भी गौरव गाथा। नाथ आपके गुण गायन की मुझ में नहीं है क्षमता, किंतु कहा लेगी बालक से माँ सीता की ममता। मेरो नहीं कुछ आसरो तुम बिन हे रघुराज, बाह गहे की लाज रखो अब लाज गरीब निवाज। बोल सदगुरु भगवान की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुबर विशद यस, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरउँ श्री पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। जय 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 गुरुदेव की नाई, जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाई। तुम त्रिभुवन गुरु वेद बखाना, आन जीव का पावर जाना। मुद मंगलमय संत समाज मानस ग्राम चारभाठा के ज्ञान भक्ति वैराग्य के त्रिवेणी सुर सरिता में समुपस्थित समस्त सज्जन वृंद मन के चरणारविंद में नमन पश्चात आवव सद्गुरु भगवान के वंदना के साथ श्री मानस जी के पावन कथा प्रसंग में सादर प्रवेश। गुरुर्ब्रह्मा गुरुः विष्णु गुरुः देवो महेश्वर। गुरुदेव साक्षात पारब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। सुमिरन हे सिया रामचंद्र के, मेरा श्रद्धा सुमन स्वीकार करो। पतित पावन प्रभु जी मुझको अब भव बंधन से पार करो। मोहे लागी लगन गुरु चरणन के प्रभु, चरणन के हरि चरणन के। मोहे लागी लगन गुरु चरणन के प्रभु, चरणन के हरि चरणन। लगन गुरु चरणन के गुरु, चरणन के हरि चरणन के। मोहे लागी लगन गुरु चरणन के प्रभु, चरणन के हरि चरणन के। मोहे लागी लगन गुरु चरणन के गुरु, चरणन के हरि चरणन के। चरण बिना मोहे कुछ नहीं भावे, जग माया सब सपनन की। चरण बिना मोहे कुछ नहीं भावे, जग माया सब सपनन की। मोहे लागी लगन गुरु चरणन के प्रभु, चरणन के हरि चरणन। मोहे लागी लगन गुरु चरणन के गुरु, चरणन के हरि चरणन के। भवसागर सब सूख गए हैं, फिकर नहीं मोहे तरना की। भवसागर सब सूख गए हैं, फिकर नहीं मोहे तरना की। भवसागर सब सूख गए हैं, फिकर नहीं मोहे तरना की। भवसागर सब सूख गए हैं, फिकर नहीं मोहे तरना की। मोहे लागी लगन गुरु चरणन के प्रभु, चरणन के हरि चरणन। लागी लगन गुरु चरणन के गुरु, चरणन के गुरु चरणन के। जाके प्रभु गिरधर नागर, आस लगी मोहे सरनन की। मीरा के प्रभु गिरधर नागर, आस लगी मोहे चरणन की। मीरा के प्रभु गिरधर नागर, आस लगी मोहे सरनन की। मीरा के प्रभु गिरधर नागर, आस लगी मोहे चरणन की। मोहे लागी लगन गुरु चरणन की, प्रभु चरणन की, हरि चरणन। लागी लगन गुरु चरणन की, गुरु चरणन की, गुरु चरणन की। लागी लगन गुरु चरणन की, प्रभु चरणन की, हरि चरणन। मोहे लागी लगन गुरु चरणन की, प्रभु चरणन की, हरि चरणन। मोहे लागी लगन गुरु चरणन की, प्रभु चरणन की, हरि चरणन की। भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्। एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। अखण्डानन्दबोधाय शिष्यसन्तापहारिणे सच्चिदानन्दरूपाय तस्मै श्रीगुरुवे नमः। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। नीलाम्बुजश्यामलकोमलाङ्गं सीतासमारोपितवामभागं पाणौ महासायकचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथम्। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। मधु मंगलमय संत समाजु, जिमि जग जंगम तीरथ राजु। राम भगति जह सुरसरि धारा, सरसई ब्रह्म विचार प्रचारा। छत्तीसगढ़ महतारी के पावन कोरा में विराजमान मानस ग्राम चारभाठा के समस्त देवता तुल्य पिता मन ला, करुणामयी वात्सल्यमयी माता मन ला, सन्मार्ग बतैया समस्त गुरुजन मन ला, अउ अतेक बड़ विशाल मानस महोत्सव के आयोजन के लिए द्रव्य दान कर, अन्न दान संग्रहित कर, ज्ञान यज्ञ के आयोजन के समस्त कर्णधार अउ हमर धर्म रथ के संवाहक परम सम्मानी गुरुद्वय के चरणारविंद में अउ मानस ग्राम में निवासरत समस्त विप्रजन, प्रबुद्धजन, संतजन, गुरुजन अउ आप समस्त सज्जन वृंद मन के चरणारविंद में प्रज्ञा मानस परिवार के ये नीरा अबोध अज्ञानी लइका मन के डहर ले आप सबके युगल पौरी में सत सत नमन हे, वंदन हे, आप सबके अभिनंदन हे। अखिल ब्रह्मांड के नायक, जगदाधार जगदीश्वर, सचराचर जगत के स्वामी पारब्रह्म परमात्मा, जेन हर पतित पावन हे, जेन हर सबके जीवन में कृपा करके जीव ला धन्य करथे, अइसन आज ज्ञान भक्ति वैराग्य के सुर सरिता धारा आपके मानस ग्राम में, अउ ये विशाल मानस प्रांगण में सुप्रवाहित होथे। सबसे पहिली मैं अतेक विशाल मानस महोत्सव के लिए ये मानस दरबार के सजैया समस्त सज्जन वृंद मन के चरणारविंद में नमन करत हों, जिकर आशीर्वाद से हमन ला वाणी पवित्र करे के सुअवसर प्राप्त होय हे। संत शिरोमणि गोस्वामी तुलसीदास जी महाराज ये रामचरित मानस ला कालजयी ग्रंथ बताय हे, जेन कालजयी ग्रंथ हर विश्व साहित्य के धरोहर आय, जेन ग्रंथ में मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री रामचंद्र जी के दिव्यमय पावन कथा हे। जगत जननी आदि शक्ति माता जानकी के दिव्य चरित्र हे, जेकर पठन करके, पाठन करके, जेकर जीवन ला अध्ययन करके मनुष्य हर नर से नारायण, नारी मन नारी से देवी बन सकथे। अइसन गोस्वामी तुलसीदास जी महाराज ए रामचरित मानस ला, रामचरित मानस एहि नामा, अउ सुनत श्रवण पावहि विश्रामा। ए रामचरित मानस सुंदर मुनि मन भावन हे, जेन हर ए कलयुग के विषय वासना में रत, आज के भौतिक युग में चकाचौंध में डूबे हुए प्राणी ला अध्यात्म की ओर, व्यवहार जगत की ओर अउ जीवन जिए के कला सिखाथे। गोस्वामी तुलसीदास जी के संदेश हे कि कलयुग के मल से ग्रसित प्राणी आप हर अविद्या रूपी माया से ऊपर उठ के अपन जीवन के परम लक्ष्य की ओर आगे बढ़ो। उत्तिष्ठत जागृत वाप्य वराणि निबोधत। उठो, जागो और महापुरुष की शरण में जाके, संत और सदगुरु की शरण में जाके अपने जीवन को धन्य करो। आज ये जीव हर भौतिकतावाद के युग में मल से ग्रसित हे, ओ जीव ला भगवान के चरण में जोड़े के लिए गोस्वामी तुलसीदास जी महाराज सुंदर सूत्र दे हे, जे रामचरित मानस हम सबला सुंदर जीवन ला दिशा दे के लिए, हम सबके दृष्टि ला, दृष्टिकोण ला बदले के लिए हम सबला एक दिशा दिखाए हे। आदरणीय जन, रामचरित मानस के जेन कथा हे, अकथनीय हे, अवर्णनीय हे, जेकर महिमा महान हे, जेन ला ज्ञानी संत जन मन ही बखान कर सकथे। मुझ अकिंचन में वो क्षमता नहीं हे, प्रतिभा नहीं हे, जेन आपके बीच में भाखा में, बोली में, गीत में, संगीत में त्रुटि के लिए आप सबसे मैं पूर्व में ही निवेदन करंव। आवव आपके द्वारा अयोध्या कांड के पावन प्रसंग हमन ला प्राप्त होय हे। दोहा क्रमांक 180। भगवान श्री रामचंद्र जी अयोध्या कांड रामचरित मानस के द्वितीय सोपान आय, जेन कांड में आ मने होथे आराधना, यो मने योग, ध्या मने ध्यान, अउ या मने याचना। अयोध्या कांड ला रामचरित मानस के द्वितीय सोपान कहे गे हे। प्रथम कांड है बाल रसीला, जन्म विवाह राम की लीला। द्वितीय अयोध्या कांड प्रकाशा, पितु आज्ञा रघुपति वनवासा। पिताजी के आज्ञा से भगवान श्री रामचंद्र जी वन की ओर प्रस्थान करे हे। ए अयोध्या कांड आय। व्यवहारिक जगत के दृष्टिकोण से देखन तो बाल कांड हर चरण आय अउ अयोध्या कांड हर कमर आय। रामचरित मानस में अयोध्या कांड के जतेक भी पात्र हे, वो सब पात्र हर कमर कस चुके हे कि राम वनवासी हो जाए। महाराज जी के प्राणांत हो जाए, अइसन कलुषित विचार अयोध्या कांड के ये द्वितीय सोपान में आप अउ हमला प्राप्त होथे। तो जेन भी जीव हर राम के नाम के साथ जुड़ के चलिस, ओकर जीवन धन्य होगे। ग्रह गही पुनि बात बस, तेहि पुनि बीछे मारे। तेहि पियावहि बारुणी, कहहु काह उपचार। संत जन मन कथे, बाल कांड के प्रारंभ, अयोध्या कांड के मध्य, अउ उत्तर कांड ला जेन वर्णन करे, जेन बताए, वो आय संत। तो सज्जनों, जेन आप मन व्यासपीठ में हमन ला सुंदर सम्मान दे हव, न राम जइसे परमात्मा अन, न महाराज दशरथ जइसे धर्मात्मा अन, न भरत जइसे त्यागी अन, न लक्ष्मण जइसे बैरागी अन, न भोले बाबा जइसे अवघट दानी अन। ये प्रज्ञा मानस परिवार के एक छोटे से सूत्रधार के रूप में एक कथा ला आपके बीच में पिरोय बर जावत हन। प्रस्तुत कथा प्रसंग हे चक्रवर्ती सम्राट महाराज दशरथ जी जब देखिस कि मोर घर में चार सुवन, चारों रतन, तुलसी करत प्रणाम, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, सिया, मांडवी, उर्मिला के विवाह पश्चात महाराज दशरथ जी के मन में एक अभिलाषा होइस कि गुरु जी के आज्ञा हो जतिस तो मैं राम ला अयोध्या के राज सिंहासन में बिठा देतेंव। काबर? राम में वो सब गुण हे जेकर द्वारा राम हर राजकाज के संचालन कर सकथे। तो एक दिन महाराज दशरथ विचार लेके राज दरबार में गिस, सब सभासद मन गुरु जी ला, महाराज दशरथ जी ला आश्वस्त करिस कि महाराज, राम हर युवराज होय के सब प्रकार के योग्य हे, राम में राजा बने के सब प्रकार के सुलक्षण हे। वेगि विलंब न करिए नृप, साजिय सकल समाज। सुदिन सुमंगल होई तब, अउ राम होई युवराज। राम ला युवराज बनाए के मनोरथ महाराज दशरथ जी सभासद मन के, मंत्री मन के अउ गुरु वशिष्ठ जी के आदेशानुसार करिस। वेगी विलंब न करिए नृप, साजी सकल समाज। सुदिन सुमंगल तब ही जब राम होई युवराज। राम ला युवराज बनाए के लिए कोई शुभ मुहूर्त नहीं हे। जेन दिन राज सिंहासन में भगवान राम बइठ जही, उही घड़ी शुभ हे, उही समय शुभ हे। अइसन महाराज दशरथ अपन जीवन के मनोरथ ला पूर्ण करे बर, सुंदर प्रकार के मनोरथ ला पूर्ण करे के खातिर महाराज दशरथ राम राज्याभिषेक के तैयारी आरंभ करिस। अउ राजा के घर में कोन बात के कमी, सब प्रकार के महाराज दशरथ के राम ला युवराज बनाए के तैयारी पूर्ण होगे। सज्जनों, जइसे ही बात अयोध्या में फैलिस, ओ समय अयोध्या में नर नारी मन के मन में बड़ा उत्साह होगे, खुशी होगे कि आज हमर राम हर राजा बनही। लेकिन देवता मन के प्रेरणा से, देवता मन के प्रेरणा के द्वारा नाम मंथरा मंदमती, चेरी कैकई केरी, अजस पेटारी ताहि करी, अउ गई गिरा मति फेरी। महाराज दशरथ के मनोरथ पूर्ण होय के पहिली मंथरा नाम के दासी के ऊपर देवता मन के जेन प्रेरणा हे, मैया सरस्वती हर ओकर बुद्धि ला विपरीत कर दिस, बुद्धि ला ओकर कुबुद्धि कर दिस। अउ महारानी क्षत्राणी कैकेयी हर मंथरा दासी के बात ला मान के घर फोड़े के काम करिस। महारानी कैकेयी दासी के बात में आगे अउ महाराज दशरथ के जेन मनोरथ हे, वो पूर्ण होतिस एकर पहिली महाराज दशरथ जी के जीवन में पूर्व में दे हुए देवा संग्राम के दू ठन वरदान हर एक बाधक के रूप में आगे। बाधक के रूप में आइस। महारानी कैकेयी हे तेन कोप भवन में चले गे। महाराज दशरथ चाहत रिहिस कि राम के राज्य हर एक पवित्र दूध की बरोबर होय, गंगा जल की तरह निर्मल होवय। लेकिन महारानी कैकेयी चाहत रिहिस, राम कोन ए? राम एक देशी नहीं, बल्कि राम हर अनंत देशी ए। राम हर ब्रह्म ए, राम हर व्यापक ए। व्यापक ब्रह्म निर्गुण विगत विनोद, सो अज प्रेम भगति बस कौशल्या के गोद। ओ असीम परमात्मा हर भक्त प्रेम के कारण आज ससीम होगे। राम ला एक देशी बनाना चाहत रिहिस, अयोध्या के राज सिंहासन में महाराज दशरथ बिठाना चाहत रिहिस, लेकिन महारानी कैकेयी हे तेन राम ला मात्र अयोध्या के राजा नी बना के सकल सृष्टि के राजा बनाना चाहिस। अउ दू वरदान ओकर मार्ग में एक बाधक बनिस। आवव, बात ला विस्तार दे के पहिली एक गीत के आश्रय लेवन। अवगुण मुझ में हजार है, तुम गुणों की खान, शरण पड़े हैं अब लाज रखो, हे मेरे श्री राम। आबे संगी आबे भैया ए मानस के गंगा मा। आबे संगी आबे भैया ए मानस के गंगा मा। राम रस बरसे, प्रेम रस बरसे। राम भजन मा हो जा सराबोर, भव से तर जाही काया तोर। राम भजन मा हो जा सराबोर, भव से तर जाही काया तोर। आबे संगी आबे भैया ए मानस के गंगा मा। आबे संगी आबे भैया ए मानस के गंगा मा। राम रस बरसे, प्रेम रस बरसे। राम भजन मा हो जा सराबोर, भव से तर जाही काया तोर। राम भजन मा हो जा सराबोर, भव से तर जाही काया तोर। तरी गे, अहिल्या तरी गे, तरी गे मीरा बाई। सबरी तरी गे, अहिल्या तरी गे, तरी गे मीरा बाई। सुआ पढ़ावत गणिका तरी गे, तरी गे हे सदन कसाई। काया बिरथा हे तोर, माया बिरथा हे तोर। राम भजन मा हो जा सराबोर, भव से तर जाही काया तोर। राम भजन मा हो जा सराबोर, भव से तर जाही काया तोर। आबे संगी आबे भैया ए मानस के गंगा मा। आबे संगी आबे भैया ए मानस के गंगा मा। राम रस बरसे, प्रेम रस बरसे। राम भजन मा हो जा सराबोर, भव से तर जाही काया तोर। राम भजन मा हो जा सराबोर, भव से तर जाही हीरा सही तोरी तन हे गा भैया, कंचन हे तोरी काया। हीरा सही तोरे तन हे गा भैया, कंचन हे तोरे काया। छोड़ी दुनिया के आशा रे भैया, दो दिन के जग में माया। छोड़ी दुनिया के आशा रे भैया, दो दिन के जग माया। तन भटके झन तोर, मन भटके झन तोर। राम भजन मा हो जा सराबोर, भव से तर जाही काया तोर। राम भजन मा हो जा सराबोर, भव से तर जाही काया तोर। आबे संगी आबे भैया ए मानस के गंगा मा। आबे संगी आबे भैया ए मानस के गंगा मा। राम रस बरसे, प्रेम रस बरसे। राम भजन मा हो जा सराबोर, भव से तर जाही काया तोर। राम भजन मा हो जा सराबोर, भव से तर जाही काया। भरत प्रिय रामचंद्र की जय। महाराज दशरथ जी के मनोरथ पूर्ण होय में दू ठन बाधा आइस। महारानी कैकेयी हर जो महाराज दशरथ जी से दू वरदान मांगे रिहिस, ओ वरदान ला पूर्ण करे के लिए महारानी कैकेयी हे तेन राम के शपथ लेवा लिस। महाराज दशरथ घलो प्रसन्नता से खुशी खुशी किहिस कि कैकेयी, ये तेन राम के मोला शपथ लेवात हस, तोर मैं दोनों वरदान ला पूर्ण करहूं, बल्कि दू के बजाय तैं चार मांग ले। पहली वरदान के अनुसार एक वर देहु भरत कोटि का, मांगव दूसर कर कर जोरि। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय। ओ तापस वेष शेष उदासी, 14 बरस राम बनवास। चित्राणी कैकेयी पहिली वरदान मांगिस भरत जी के ले राजगद्दी, अउ दूसरा वरदान मांगे बर दोनों ठन हाथ ल जोड़े हे महाराज। पुरवहु नाथ मनोरथ मोरी, तापस वेश विशेष उदासी, अउ 14 बरस राम बनवासी। महाराज दशरथ कहे लागिस, कैकेयी, पहिली वरदान ला दे में मोला कोनो प्रकार के आपत्ति नहीं हे, लेकिन तें दूसरइया वरदान जेन मांगत हस ना, वोला सोच समझ के नहीं मांगत हस। राम ह तो सबके प्यारा हे, राम के लिए तें अतेक निष्ठुरता मत बन, कठोर मत बन। महारानी कैकेयी कहे लागिस, महाराज, यदि तोला देना हे त दे, नहीं तो प्रात काल मुनि वेश धरी, जो न राम बन जाही, अउ मोर मरण राउर जस, जस तुम्हारी छाई। यदि बिहनिया के बेरा ले होत ले कहीं राम हर 14 वर्ष के लिए वनवास नइ जाही, तो याद रखबे, ए कैकेयी हर जिंदा नइ रहय, संसार में तोर अपयस छा जही। आज महारानी कैकेयी महाराज दशरथ के राज सिंहासन रूपी मनोरथ ल सज्जनों, जेन राम राज्य के परिकल्पना महाराज दशरथ करे रिहिस, आज ग्रह गृहीत तेहि बात पुनि, महाराज दशरथ के अयोध्या हर, जेन महाराज दशरथ हर राम ला युवराज बनाए के लिए, जइसे दाई हो आप सब हर दीपावली त्योहार मनाए के पहिली घर ला रंग रोगन से सुंदर लिपाई करथन, वार्निश चढ़ाथन, सुंदर सुंदर नावा नावा वस्त्र आभूषण धारण करथन, लाइट डेकोरेशन से जगमगात रहिथे। वइसने किसम के अयोध्या हर सब प्रकार से दुल्हन बरोबर सजे रिहिस, लेकिन महारानी छत्राणी कैकेयी, हमर महाराज जी मन बताथे कि एक समय महारानी कैकेयी हर जेन राम के सगे माँ से घलो जादा स्नेह देवय, ममता लुटावय। ओ मैया हर एक दिन मांग में सिंदूर लगावत रिहिस, तो राम हर दूनों ठन ओकर आँखी ला बंद कर दिस अउ किहिस कि माँ, मैं नयन ला तभे छोड़हूं, जब तक मोर पिता महाराज हर मोला युवराज बनाए के लिए कोई प्रस्ताव लेके आही, तब वो दिन तोला कठोर बने बर पड़ही। महारानी कैकेयी किहिस, बेटा, तोर खातिर मैं अपन प्राण ला दे बर भी तैयार हूं। ये संसार के अपयस ताना बाना ला सहि के मैं जीवन जी सकथों, लेकिन तोर अहित नहीं होवन देवं। आज वो घड़ी आगे, राम ला राम बनाए के खातिर, राम ला राम बनाए के जेन श्रेय जाथे वो महारानी छत्राणी कैकेयी के। हे अइसन कोई छत्राणी जेन घी की तरह राम राज्य के परिकल्पना करे हे। आप सबला ज्ञात हे, दूध कोन प्रकार से प्राप्त होथे अउ घी ला प्राप्त करना हे तो कतका मेहनत करना पड़थे। महारानी छत्राणी कैकेयी हर राम के राज्य ला घी की बरोबर, एक राम यदि 14 वर्ष के वनवास अयोध्या के राज सिंहासन में बइठ जही, तो राम हर मात्र युवराज बन के रहि जही, अयोध्या के राजकुमार बन के रहि जही। ये सोच के छत्राणी कैकेयी हे तेन महाराज दशरथ के मनोरथ ल पूर्ण होय नइ दिस सज्जनों। अउ ग्रह गृहीत पुनि बात बस, महाराज दशरथ के मनोरथ में महाराज बंदव अवधपुरी रघुकुल राव, अउ वेद विदित तेहि दशरथ नाव। धरम धुरंधर गुण निधि ज्ञानी, अउ हृदय भगति मति सारंग पाणी। महाराज दशरथ कोन हे? तो धर्म धुरंधर हे। महाराज दशरथ ला, महारानी कौशल्या ला ज्ञान शक्ति माने गे हे, ज्ञान शक्ति च कौसल्या, कैकेयी क्रिया शक्ति च, सुमित्रा उपासना शक्ति च, महाराज दशरथो वेदो नृपः च। महाराज जी दशरथ वेद के स्वरूप आय, अउ तीन रानी, प्रधान रानी, बड़े रानी कौशल्या जी ज्ञान के स्वरूप, महारानी कैकेयी क्रिया के स्वरूप अउ महारानी सुमित्रा उपासना के स्वरूप आय। जेकर जीवन में राम जइसे पुत्र के प्राप्ति होइस, आज वो महाराज दशरथ के मनोरथ ला एक ग्रह दशा के रूप में महारानी कैकेयी अयोध्या के खुशी में एक ग्रहण बन के अवरोध खड़ा कर दिस। ज्योतिष शास्त्र में हमर नौ प्रकार के ग्रह बताए गे हे। ब्रह्म मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि भूमि सुतो बुधश्च गुरु च शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांतिकर भवन्तु। महाराज जी बइठे हे, एक ग्रह के दशा के प्रभाव से व्यक्ति के जीवन कोन प्रकार के हो जथे, आप सबला ज्ञात हे। व्यक्ति के जीवन ग्रह दशा से ग्रसित हो जथे, ओकर जीवन के खुशी, ओकर जीवन के आनंद, ओकर जीवन के वैभव सब कुछ समाप्त हो जथे। आप ला मैं छोटे से बात स्मरण कराओं। गज और ग्राह लड़े जल भीतर। विशाल हाथी के परिवार रहय, वो विशाल हाथी के परिवार के मुखिया हाथी हर सरोवर में स्नान करे बर गे रिहिस। तो एक ग्रह, एक मगर हर ओकर पैर ला पकड़ लिस, ओकर पैर ला ग्रहण कर लिस, अउ विशाल हाथी ला वो मगर हर खींचत खींचत विशाल सरोवर में ले गे। आज भगवान की कृपा से वो हाथी के प्राण बच गे अउ भगवान हर अपन चक्र सुदर्शन के द्वारा वो मगर के सिर ल काट के हाथी के उद्धार करिस। ये बात से मैं कहना ये चाहत हूं, भरत जी महाराज ए राज सिंहासन का ए, हाथी बरोबर मद के हाथी ए, अहंकार के हाथी ए, अभिमान के हाथी ए। भरत जी बाँच गे, काबर वो अपन आप ला राम में समर्पित कर चुके रिहिस। जहाँ राम तहाँ अवध निवासु, जहाँ दिवस तहाँ भानु प्रकाशु। रामचरण के खातिर भरत जी विशाल ग्रह दशा से बाँच गे। सज्जनों, आज महारानी कैकेयी के द्वारा अयोध्या के खुशी में, वैभव में, सुख में, राम राज्याभिषेक में ग्रह दशा के रूप में एक बाधा उपस्थित हो गे, जेकर से का होइस, चक्रवर्ती सम्राट महाराज दशरथ जी के आज मनोरथ पूर्ण होय के बजाय कैकेयी के मनोरथ के खातिर महाराज दशरथ जी के प्राणांत हो जथे। पहिली वरदान बाँचेच हे, त दूसरइया वरदान प्रारंभ हो गे। भगवान राम वनवास के लिए चल पड़थे। जब भरत जी ला ननिहाल से बुलाए गिस, भरत जी महाराज जब आइस, तो अयोध्या के दशा ला देखिस। सबसे पहिली देखथे, भरत बिसरेउ पितु मरण, सुनत राम बन गयो। आज भरत जी महाराज, भरत जी जब अपन ननिहाल से वापस लौटिस सज्जनों, तो ओ समय अपन पूर्वज मन के जेन दिव्य प्रतिमा रहय, वो नंदी ग्राम के बाहर रहय, ओमे पुष्प अर्पित करत आइस। जब अपन सब पूर्वज मन के प्रतिमा में पुष्प अर्पण कर लिस, तो अंतिम में महाराज दशरथ जी के मूर्ति रहय। पुजारी जी ला भरत जी पूछिस कि ये का? तो किहिस कि महाराज दशरथ नइ हे। काबर? राम के वनवास हो चुके हे। भरत जी के दशा अउ दिशा हर एक जल से मछली ला जइसे निकाल देथे, उही भांति होय लागिस। दूसरइया वरदान ला पूर्ण करे के खातिर आज महाराज भरत जी ला राज सिंहासन में आसीन करे बर गुरु वशिष्ठ जी हर राजगद्दी में बिठाए के लिए एक निवेदन करथे भरत, सुनहु भरत भावी प्रबल, बिलख कहउ मुनिनाथ। अउ हानि लाभ जीवन मरण, जस अपजस विधि हाथ। हे भरत, संसार में जन्म ले हुए जातक के एक दिन मृत्यु निश्चित हे। जेन भी ये संसार में आथे, ओला ये दुनिया ला एक दिन छोड़ के जाए बर पड़थे। ब्रह्मा जी हर संसार में सब चीज दे हे, लेकिन छह चीज ला अपन हाथ में रखे हे। हानि, लाभ, जीवन, मरण, जस, अपजस, विधि के हाथ। राम के वन वियोग से महारानी छत्राणी कैकेयी के आज ग्रह दशा से हानि होइस त कोन ला होइस? सबसे पहिली भरत जी ला हानि होइस। काबर? भगवान राम 14 बरस राम बनवासी, अउ तापस वेश विशेष उदासी। भरत जी ला हानि होइस, लाभ होइस त कोन ला होइस? आज भैया लक्ष्मण जी ला लाभ होइस, भगवान राम के सहचर्य बन गे। अउ जेन माता सुमित्रा के ए दूध ला अमर कर दिस, पुत्रवती जुगती जग सोई। आज लक्ष्मण जी ला माता सुमित्रा कहे लागिस कि बेटा, उही मा संसार में पुत्रवती माता हे, जेकर संतान हर रघुपति भगवान के चरण में ठौर खोजे, आज तय मोर दूध ला अमर कर देस। अइसन प्रकार के भरत जी ला लाभ होइस, जीवन मिलिस मैया सीता ला। चाहतिस तो राम ला अकेला वनवास मिले हुए हे, लेकिन मैया सीता हर चरण कमल के सेवा करे के खातिर भगवान के साथ चल गे। मरण होइस महाराज दशरथ के। आज यश मिलिस, यश के बड़भागी होइस कोन हर? आज यश के बड़भागी होइस अउ अपयश के पेटारी बनिस कोई? नाम मंथरा मंदमती चेरी कैकई केरी। अइसन प्रकार से लक्ष्मण जी सहित मैया जानकी ला यश प्राप्त होइस। ये प्रकार से आज महारानी कैकेयी के द्वारा भरत जी ला समझाए जात हे। एकर पहिली 12 झन के बारे में सोचे के लिए महाराज भरत जी ला गुरु वशिष्ठ हर समझाइस। बात अतकीच हे कहना हे कि भरत जी, तोर पिताजी के आज्ञा हे। महाराज दशरथ अपन वचन के खातिर अपन प्राण ला तज दिस, लेकिन अपन वचन ला नहीं तजिस। दूसरा वरदान ला, प्रथम वरदान के अनुसार तय पिताजी के आज्ञा अनुसार ए अयोध्या के राजगद्दी में बैठ जा। भरत जी महाराज, ग्रह ग्रहीत पुनि बात बस, तेहि पुनि बीछे मार। भरत जी ला अइसे लागिस, आज मोर राम बंदव नाम, बंदव प्रथम भरत जी के चरणा, अउ जासु नेम व्रत जाए न बरना। राम चरण पंकज मन जासु, लुबुध मधुप तजय नहीं पासु। भरत जी राम चरण के अनन्य प्रेमी आय। ओ भरत जी हर जब सुनिस भरतहि बिसरेउ पितु मरण सुनत राम बन गौन। तो भरत जी ला अइसे लागिस जनो मनो मोला बिच्छी मार दिस। राम, लक्ष्मण, मैया सीता के वनवास ही भरत जी के जीवन में बिच्छी मारे के डंक बरोबर हे। राम वन काकर खातिर गिस, राम हर ये भरत के खातिर बन गिस। आज ये भरत जी पापी हे, जेकर कारण राम ला घास फूस में जंगल जंगल जाके 14 वर्ष के बनवास ला बिताए बर पड़त हे। मैया जानकी जेन हर 16 श्रृंगार करके ये अयोध्या के राज रानी रतिस, आज मैया स्वर्ण आभूषण ला छोड़ के 14 वर्ष के वनवास जावत हे। वनवास के लिए चले गे, तो ये सबके मूल कोन आय? भरत जी आय। पिताजी महाराज के भी प्राणांत होइस, तो ये भरत जी के कारण। बात बस, बातंसी रोग के कारण। संसार में अनेक प्रकार के रोग हे। अब ये बातंसी रोग के कारण महाराज दशरथ के प्राणांत हो जथे। अब ये बात ला हम पुनः विस्तार देबो, आवा एक गीत के आश्रय लेवन। दुख में मत घबराना पंछी, ए जग दुख का डेरा है, चाहे भीड़ बहुत अंबर में, अरे उड़ना तुझे। चतुर शिकारी ने रखा है जाल बिछा कर पग पग पर, भूल न जाना तू ये पगला, अरे पछताएगा जीवन भर। हीरा सही नर तन ला पाके, हीरा सही नर तन ला पाके, बिरथा रहे गवाएगा। पार करैया सिया राम के, राजा राम के सतगुण ला भुलाएगा। पार करैया सिया राम के, राजा राम के सतगुण ला। हीरा सही नर तन ला पाके, हीरा सही नर तन ला पाके, तन मा रहे भुलाएगा। पार करैया सिया राम के, राजा राम के सुध बुध ला भुलाएगा। पार करैया सिया राम के, राजा राम के सुध बुध ला भुलाएगा। नोटिस आही यमराजा ले, कोनो नी पड़ही जमानत मा। कोनो नी पड़ही जमानत मा, कोनो नी पड़ही जमानत मा। नोटिस आही यमराजा ले, कोनो नी पड़ही जमानत मा। कोनो नी पड़ही जमानत मा, कोनो नी पड़ही जमानत मा। बांध छांद के तोला ले जाही यमराजा के अदालत मा। यमराजा के अदालत मा, यमराजा के अदालत मा। अतेक सुघर तोरी काया ला भैया, अतेक सुघर तोरी काया ला भैया, कचरा म रहे गवाएगा। पार करैया सिया राम के, राजा राम के सुध बुध ला। पार करैया सिया राम के, राजा राम के सुध बुध ला भुलाएगा। एही पिया एही बारुनी रामा। जय बजरंगी जय हनुमान। कहहु काह उपचारे हो रामा। जय बजरंगी जय हनुमान। अतेक सुघर तोरी काया ला भैया, अतेक सुघर तोरी काया ला भैया, कचरा म रहे गवाएगा। पार करैया सिया राम के, राजा राम के सुध बुध ला भुलाएगा। पार करैया सिया राम के, राजा राम के सुध बुध ला भुलाएगा। पार करैया सिया राम के, राजा राम के सुध बुध ला भुलाएगा। पार करैया सिया राम के, राजा राम के सुध बुध ला भुलाएगा। पार करैया सिया ग्रह ग्रहीत पुनि बात बस, तेहि पुनि बीछी मार। चक्रवर्ती सम्राट महाराज दशरथ जी के जीवन में महारानी कैकेयी रूपी बात अंश के प्रयोग होगे। हमर छत्तीसगढ़ी गोठ में कहन तो महाराज दशरथ के वचन के ऊपर में, महाराज दशरथ के मनोरथ के ऊपर में बाई झपा गे। बाई झपाए के भाव ये हे कि व्यक्ति हर पागल हो जाथे। व्यक्ति के जीवन में बैरासू जब धर लेथे तो व्यक्ति के जीवन में का बोलत हे, वो वचन से का निकलत हे, अपन वाणी में नियंत्रण नहीं रहय। आज महाराज दशरथ कोन हे? बंदव अवध भुआल, सत्य प्रेम जेहि राम पद, बिछुरत दीन दयाल, प्रिय तन तृण इव परिहरेउ। महाराज दशरथ जी सत्य प्रेमी हे। सत्य प्रेम जेहि राम पद, भगवान के चरणारविंद में अपन ठौर खोजिस, अउ ओ पार ब्रह्म परमात्मा ला, जेन जगत के पिता हे, ओ जगत के पिता हर ओकर घर में बेटा के रूप में आइस। जेन बेटा ला अपन गोदी में थपकी दे के सुलाए हे, ओ नारायण ओकर घर में लाल बन के आइस। काकर? दशरथ के घर में। अउ जेन दशमुख हे, ओकर घर में ओ पार ब्रह्म परमात्मा हर काल बन के गिस सज्जनों। तो ओ दशरथ हे, जेन ब्रह्म राम के पिता होय के महाराज दशरथ जी ला सौभाग्य हे। जेन दशरथ जी महाराज आज कैकेयी रूपी बातंशी रोग के कारण, अउ रोग हमर डॉक्टर भैया मन बइठे हुए हे, रोग चाहे छोटे होवय चाहे बड़े होवय, रोग अनेक प्रकार के होथे। नानमुन रोग होगे तब हमर आदरणीय ओम प्रकाश डॉक्टर साहब जी ओकर इलाज कर डारथे। लेकिन वो रोग हर साध्य रोग हे, तब वो रोग बर नाक बोहात हे तो कोनो भी डॉक्टर जान डरही गा, एला सर्दी खांसी धरे हे, निमोनिया होगे तब सर्दी खांसी के दवाई मार जही। तो ओकर लिए भर्ती होए के आवश्यकता नहीं हे, बल्कि साधारण गोली से मार जथे। दूसरा नाम हे असाध्य रोग, जेकर लिए छोटे अस्पताल में नहीं, बड़े अस्पताल में महीना, 2 महीना, साल भर ले भर्ती होए बर लागथे। अब एक अइसन रोग हे जेकर नाम हे कुसाध्य रोग, जेकर कोई इलाज नहीं हे। अब ओकर लिए जेन रोग माता सती ला होइस, भगवान शंकर जइसे तुम त्रिभुवन गुरु बेद बखाना, आन जीव का पावर जाना। मैया सती ला भगवान भोलेनाथ जइसे जीव हर, भगवान भोलेनाथ जइसे शिव हर समझाइस, लेकिन सती मैया जइसे जीव के जीवन में पाला नहीं पड़िस, अउ अंत में अपन आप ला भस्मीभूत होए बर पड़ गे। तो सज्जनों, अइसन सम्मोह, महामोह अउ मोह। मोह सकल व्याधिन कर मूला, तिन ते पुनि उपजहि बहु सूला। हम चर्चा करत हन बात रोग के, तो गोस्वामी जी प्रमाण देथे, काम बात कफ लोभ अपारा, अउ क्रोध पित्त छाती जारा। प्रीति करई जो तीनव भाई, उपजई सन्निपात दुखदाई। एक व्याधि बस नर मरई, बहु असाधि बहु भांति। एक व्याधि के कारण व्यक्ति के जीवन के प्राणांत हो जथे, लेकिन काम, बात, कफ, लोभ अपारा, जेकर से व्यक्ति के जीवन में बात रोग जब आथे, तो हम एला कहन कि शरीर में लकवा मार देथे। शरीर के इंद्री मन हर अपन क्रिया करना छोड़ देथे। ये हर आय बात रोग। दूसरा हे, अइसन प्रकार के तीन प्रकार के रोग हे। अब ये रोग के कारण महाराज दशरथ जी के प्राणांत हो गे। भरतहि बिसरेउ पितु मरन, सुनत राम बन गौन। भरत जी महाराज पिताजी के मृत्यु ला भी भूल गे। आज राम जब बन गिस, तो ओला अइसे लागिस कि जनु मनुक मोला बिच्छी मार दिस। एक बिच्छी के झार अइसे लागथे, शरीर में पूरा जब चढ़ जथे, तो व्यक्ति हर आकुल व्याकुल हो जथे। का के मैं उपचार करांव, कहां जावंव? भरत जी महाराज कथे, मोर दशा आज अइसने हे, कैकेयी रूपी ग्रह दशा से मैं पीड़ित हों। राम, लक्ष्मण अउ मैया सीता के वनवास होगे, मोर जीवन में बिच्छी मारे के डंक आवय। पिताजी महाराज के प्राणांत होना ही बात रोग आय। अउ अइसन रोगी ला, तेहि पिया वहि वारुणी, कहहु का उपचार। तेहि पिया वहि वारुणी, अइसन भरत जी ला जेन रोग से ग्रसित हे, ग्रह दशा से नवग्रह जेन ला घेरे हुए हे, जेन ला बातंसी रोग हो चुके हे, जेन ला बिच्छी मार दे हे, ओ भरत ला आज बारुणी पिया जात हे, मदिरा पिया जात हे, तो बारुणी पीने वाला व्यक्ति के दशा का होथे सज्जनों? जेन पीथे वो तो जानथे, लेकिन जेन ओकर आसपास रथे, वहू मन ला ओकर अनुभव हे। बारुणी के मायने हे मदिरा। मदिरा, गोस्वामी तुलसीदास जी महाराज उदाहरण देथे कि मदिरा हर काय? मदिरा हर राज सिंहासन से मदिरा के तुलना किए गए हे। आज हमन साधारण बात में कथन कि जेन राजा बने हे गा, ओला अहंकार हो गे हे, अभिमान हो गे हे, प्रजा के तो सुनबे नहीं करे, अपने मन के चलथे। अइसन राजमद के प्रतीक बताए गे हे। गोस्वामी तुलसीदास जी महाराज भरत जी के लिखथे, भरत न होई राजमद, विधि हरिहर पद पाय। भरत जी ला राजमद नहीं हो सके, काबर? चाहे वो हर ब्रह्मा जी के समान सृष्टि करने वाला के पद ला प्राप्त कर लेवय, भगवान विष्णु जी के समान ये संसार के पालनकर्ता बन जाय अउ भगवान शंकर जी के समान ये संसार के संहारकर्ता भी बन जाय, तो भी भरत जी ला राजमद नहीं हो सके। ओ भरत जी ला मृगलोचनी के नयन सर, प्रभुता बधिर न काही। संसार में संपत्ति ला पाए के बाद, धन ऐश्वर्य ला पाए के बाद, ये राजमद ला, मद बताए गे हे, अहंकार बताए गे हे। भरत जी महाराज कथे कि भैया, अइसन ग्रह दशा से पीड़ित व्यक्ति ला ऊपर से आप हर मदिरा रूपी ये राजमद ला अयोध्या के राजा बनाना चाहत हो, तो कहहु का उपचार। एकर उपचार का हे? का एकर ही उपचार हे कि अयोध्या के राज सिंहासन में अइसन बावला भरत ला बिठा दिया जाय, जेन ला महाराज दशरथ तो चाहत रहिस, कहत लोक मत, वेद मत, निगम नीति निचोड़ी। महाराज दशरथ अइसन सोच के राज सिंहासन में राम ला सर्वथा योग्य जान के राजा बनाना चाहत रहिस, लेकिन ये भरत के राज सिंहासन स्वीकार करत ही ये धरती हर रसातल में चले जाही। अइसन कैकेयी नंदनी मंदमती, कपट कुटिल पन कीन्ह, जेहि राम जानकी सुख अवसर, दुख अवसर दुख दीन्ह। जेन राम कोने प्राण प्राण के, जीव के जीव, सुख के सुख धाम, तुम तजि तात सोहात गृह, तिनहि जिनहि विधि बाम। जेकर लिए विधाता हर अनुकूल हो जाय, ओ राम ला आज अयोध्या से वनवास दे दिए गिस। अब भरत जी के एक गलती काकर हे सज्जनों, इतिहास के भरत जी एक अइसन पात्र हे, आप ला ज्ञात होही, एकर पूर्व एक होइस जड़ भरत जी महाराज, एक होइस दुष्यंत शकुंतला पुत्र भरत, अउ तीसरा हे रामानुज भरत। भा माने होथे ज्ञान, अउ रत माने रहने वाला। भा माने भक्ति, अउ रत माने लगे रहने वाला। जेन रोज दिन राम राम के जाप करके अपन राम नाम के कोठी ला भरे, ओ आय भरत, जेन हर निसदिन राम नाम के महामंत्र ला जप के अपन जीवन के आए हुए पाप ला, तृष्णा ला दूर करना चाहते हैं, वो भरत। ये भरत रामचरित मानस के एक अइसन पात्र हे, जेकर राम के बनवास दे में कोई प्रकार के गलती नहीं हे, लेकिन भरत जी महाराज ओकर लिए आज अपन ना किए हुए भूल ला अउ माता जी के किए हुए भूल के खातिर भरत जी हे तेन आज साधना करत हे, आराधना करत हे अउ अपन आप ला राम वियोग में तड़पाए बर जावत हे। हेलो, बोल सियावर रामचंद्र की जय। मंच पर मंचासीन प्रज्ञा मानस परिवार के व्याख्याकार बड़े भैया श्री देवराज साहू से आग्रह करता हूँ कि भगवान श्री रामचंद्र जी की पावन संध्या बेला आरती होनी है, तो आपके द्वारा भगवान श्री रामचंद्र जी की पावन आरती में सादर सम्मिलित होने की महान कृपा करेंगे। और जुल्म हो गे राम, ये दुनिया के मारे, जुल्म हो गे राम, ये दुनिया के मारे। कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पता रे, कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पता रे। जुल्म हो गे राम, दुनिया के मारे, जुल्म हो गे राम, ए दुनिया के मारे। कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पता रे, कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पता रे। ओ हो हो, आ, ओ, आ, ओ हो हो, आ, ओ, आ। कहीं नजर में तोर मूरतिया भागे, उठत बैठत तोर सुध लागे। कहीं नजर में तोर मूरतिया भागे, उठत बैठत तोर सुध लागे। सत सुजान सुनाए तोरी कहानी, रामचरित महाव तोर जुबानी। सत सुजान सुनाए तोर कहानी, रामचरित महाव तोर जुबानी। आके कोनो जुगती बता दे, जुल्म हो गे राम, ए दुनिया के मारे, जुल्म हो गे राम, ए दुनिया के मारे। कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पता, कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पता। जुल्म हो गे राम। हो हो हो, आ, हो, आ, हो हो हो, आ, हो, आ। दाई ददा के कर लागे बोली, जाने कहाँ दागे मीठी बोली। दाई ददा के कर लागे बोली, जाने कहाँ दागे मीठी बोली। का कर डारँव मैं कोन ला बतावँव, लाज के मारे है मैं मर जावँव। का कर डारँव मैं कोन ला बतावँव, लाज के मारे है मर जावँव। या मोर हिरदे मा झारे। जुल्म होगे राम, ए दुनिया के मारे, जुल्म होगे राम, ए दुनिया के मारे। कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पता, कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पता। जुल्म होगे राम। हो, हो, हो। आ, हो, हो, आ, हो, हो, हो। आ, हो, हो, हो। भरत प्रिय रामचंद्र की जय। भरत जी महाराज के जीवन में अतेक सब विधि के विपरीत कार्य जब होत रहिस, तो भरत जी हर कहहु काह उपचार, ये रोग से छुटकारा पाए के उपाय का हे? तो भरत जी महाराज मन में चिंतन करथे, देखे बिन रघुनाथ पद, अउ जिय के जरनी न जाई। एकर उपचार एकमात्र हे, यदि अयोध्या के राज सिंहासन में मैं जेन राम के थाती ए, धरोहर आय, यदि ये राज सिंहासन में मैं कहीं बैठ जाहूं, तो भरत जी के पाप से अयोध्या के राज सिंहासन, अयोध्या हर, ये धरती हर रसातल में चले जाही। आज धिक्कार हे भरत, जेन माता, एक स्वार्थ माता के कारण यदि संसार में भरत जी नहीं होतिस, तो ना माता ला भरत के लिए राज मांगे के आवश्यकता पड़तिस, न ही पिताजी महाराज के प्राणांत होतिस, न ही राम लक्ष्मण मैया सीता ला वनवास जाय बर पड़तिस। आज भरत जी हर ओकर उपचार खोजत हे। गोस्वामी तुलसीदास जी महाराज एकर उपचार ला ए रामचरितमानस में सत्यम, शिवम अउ सुंदरम के रूप में अंकित करथे। ब्रह्म पयोनिधि मंदर अउ संत ज्ञान संत सुर आही, कथा सुधा मथि गाढ़ही भगति मधुरता जाही। सत्यम शिवम सुंदरम के रूप में भरत जी महाराज के यश अउ कीर्ति ला उजागर करे बर कृपा के सिंधु भगवान श्री रामचंद्र जी हर गंभीर समुद्र भरत जी के आज राम वियोग में मंथन करके प्रेम अमी मंदरु विरह भरत पयोधि गंभीर प्रेम रूपी अमृत के भरत चरित्र से प्राकट्य होइस। भरत चरित्र के विशेषता हे सज्जनों, जेन गुरुजी वशिष्ठ जी महाराज हे, वो वशिष्ठ जी महाराज हर शिष्य के अनुसरण करिस, आज तक होवत आहे। शिष्य हर गुरु के अनुसरण करथे। मुनि मति धीर ठाढ़ी अबलासी। गुरु जी महाराज के मति हर घलो अबला बरोबर होगे। हित हमार राम सेवकाई। भरत जी हर एकर उपचार खोजत हे कि भगवान राम के सेवकाई में ही ए भरत के हित हे। अउ भरत जी, रामचरण भरत जी के जीवन में कइसन हे, तो 1 वर्ष के अवधि के बात हर वो परीक्षा में फेल होवइया परीक्षार्थी ल पता हे, 1 वर्ष के बाद अगले कक्षा में उत्तीर्ण होए के बाद जाही। 1 माह के महत्व वो व्यक्ति ल पता हे। जेन माता हे, वो माता ला 9 माह के बाद संतान ला जन्म देना हे, अउ 1 सप्ताह के महत्व वो साप्ताहिक अखबार निकालने वाला पत्रकार ला पता हे, जेना 1 सप्ताह के संदेश ला कलेक्शन करके साप्ताहिक अखबार निकालथे, अउ 1 दिन के महत्व ला पता हे, जेन हर 1 दिन के पता वो व्यक्ति ल हे, जेकर जीवन में फांसी लगना हे अउ 1 घंटा के पता वोला हे। जेन प्रेमी अउ प्रेमिका हे, ओला बिछुड़ जाना हे अउ एक क्षण के पता वोला हे। सज्जनों, जेकर ट्रेन ह अभी अभी निकल गे, अउ रामचरण के महत्व ओला पता हे। कोन ला? भरत जी जइसे संत ला। भरत जी संत आय अउ सिपाही आय। भरत जी हे तेन संत बन के राम राम जपत हे अउ सिपाही बन के देश के रक्षा करत हे। अइसन भरत जी महाराज के चरित्र महान हे। आवा, पीला बत्ती हम सबला संकेत करथे। एक अंतिम भजन के बाद ए मंच से सादर विदा लेबो। तो हम सबके जीवन में भरत जी जइसे त्याग के, भरत जी जइसे वैराग के, नेम के, व्रत के, साधना के आवश्यकता हे, जेन रामचरण के प्राप्ति हो जाए। बोल सियापति रामचंद्र की जय। क्षण भंगुर जीवन की कलिका, कल प्रात को जाने खिले न खिले। मलयाचल की शुचि शीतल मंद, समीर सुगंध मिले न मिले। कलिकाल कुठार लिए फिरता, तन नम्र से होठ झिले न झिले। भज ले हरि नाम अरि रसना, तू अंत समय में हिले न हिले। आना हे अकेला जग में, अउ जाना हे अकेला। ए दुनिया के मोह माया मा अड़बड़ हे झमेला रे। मीठी बोली बानी बोली लेती भैया, मीठी बोली बानी बोली लेती गा। आना हे अकेला जग में जाना हे, आना हे अकेला जग में जाना हे अकेला। ए दुनिया के मोह माया मा अड़बड़ हे झमेला। मीठ बोली बानी बोल लेती भैया, मीठ बोली बानी बोल लेती गा। मीठ बोली बानी बोल लेती भैया, मीठ बोली बानी बोल लेती गा। संत समागम करे नहीं त ए दुनिया माया, ए दुनिया माया, ए गा भैया, ए दुनिया माया। संत समागम करे नहीं त ए दुनिया माया, ए दुनिया माया, ए गा भैया, ए दुनिया माया। ए दुनिया में आके भैया तैं मोह माया मा भुला, मोह माया मा भुलाए गा भैया, मोह माया मा भुला। ए दुनिया मा आके गा भैया, मोह माया मा भुला, मोह माया मा भुलाए गा भैया, मोह माया मा भुला। उल्टा खटिया में सोता के अंत समय ले जाही, उल्टा खटिया में सोता के अंत समय ले जाही। रंग अउ गुलाल तोरे ऊपर मा छुटाही रे। मीठ बोली बानी बोल लेते भैया, मीठ बोली बानी बोल लेते, मीठ बोली बानी बोल लेते भैया, मीठ बोली बानी बोल लेते गा। लख 84 योनि भुगत के मानुष तन ला पाए, मानुष तन ला पाए गा भैया, मानुष तन ला पाए। 84 योनि भटक के मानुष तन ला पाए, मानुष तन ला पाए गा भैया, मानुष तन ला पाए। मानुष तन ला पाके भैया तैं राम भजन नहीं गाए, राम भजन नहीं गाए गा भैया, राम भजन नहीं गाए। मानुष तन ला पाके गा भैया, राम भजन नहीं गाए, राम भजन नहीं गाए गा भैया, राम भजन नहीं गाए। चारों मुड़ा सोर देके तोला लेसे आही, चारों मुड़ा सोर देके तोला ले, भाई बहिनी संगी साथी कोनो काम नहीं आही। बोली बानी बोल लेते भैया, कुछ बोली बानी बोल लेते, कुछ बोली बानी बोल लेते भैया, कुछ बोली बानी बोल लेते ना। आना है अकेला जग में, जाना है अकेला, आना है अकेला जग में, जाना है अकेला। ए दुनिया के मोह माया मा अड़बड़ है झमेला रे, मीठ बोली बानी बोल लेते भैया, मीठ बोली बानी बोल लेते, मीठ बोली बानी बोल लेते भैया, मीठ बोली बानी बोल लेते ना, मीठ बोली बानी बोल लेते भैया, मीठ बोली बानी बोल लेते ना, मीठ बोली बानी बोल लेते भैया, मीठ बोली बानी बोल लेते गा। ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्। बोल सियापति रामचंद्र की जय। चलिए, सम्मान में जो